by Nikhil Recording Studio, Mano Batar। आवे न रातिया में नीन कैसे कटतई हमर दिन। कैसे कटतई हमर दिन। लोटावा देल हो एक मैया बेटावा देल हो तीन। मैया हो बेटावा देल हो तीन। लोटावा देल हो एक मैया बेटावा देल हो तीन। मैया हो बेटावा देल हो तीन। पानिया पिए तेह लोटावा पानिया पिए तेह लोटावा बेटावा लहै छीन कैसे कटतई हमर दिन। आबै न रातिया में नीन कैसे कटतई हमर दिन। आबै न रातिया में नीन कैसे कटतई हमर दिन। बड़की पुतहिया आँख कसा है मंझली मारा है पीन। मैया हो मंझली मारा है पीन। बड़की पुतहिया आँख कसा है मंझली मारा है पीन। मैया हो मंझली मारा है पीन। छोटकी कहा है झुमराज बाबा से छोटकी कहा है झुमराज बाबा से पठावा देवो तीन। बुढ़िया मरत कवना दिन। आबै न रातिया में नीन कैसे कटतई हमर दिन। आबै न रातिया में नीन। में सुने रे बेटा बिकलई हमर जमीन। बेटा रे बिकलई हमर जमीन। हे बेटा हर तोरा पढ़ावे में सुने रे बेटा बिकलई सभे जमीन। बेटा रे बिकलई सभे जमीन। हमरा दै छे सूखल रोटी हमरा दै छे सूखल रोटी। पतानी के जमीन कैसे कटतई हमर दिन। आबै न रातिया में नीन कैसे कटतई हमर दिन। आबै न रातिया में नीन। लोटावा देल हो एक मैया बेटावा देल हो तीन। मैया हो बेटावा देल हो तीन। लोटावा देल हो एक मैया बेटावा देल हो तीन। मैया हो बेटावा देल हो तीन। पानिया पिए तेह लोटावा पानिया पिए तेह लोटावा बेटावा लहै छीन कैसे कटतई हमर दिन। आबै न रातिया में नीन कैसे कटतई हमर दिन। आबै न